डोगरी दे शेर नेईं बब्बर शेर, डोगरी दे शेर नेईं बब्बर शेर, जिंदे अग्गें होई जंदे न अज्ज बी बड़े बड़े ढेर। साढ़े बिच इक वाला इक शेर, महाशेर मुकेश सर, चौधरी लाल सिंह जी, पीटी सप्रू जी, न जाने किन्ने बड्डे लोक न, किड्डी बड्डी हस्तियां न। इक कोला इक रतन ऐ, इक कोला इक सुन्ना, ओह् बी खरा खालिस। लोक आखदे न कि 22 तोले दा जां 26 तोले दा, में आखना 100 तोले दा। तालियां जोरे कन्नै इक बारी दे। तुसें जम्मू दा चेता आई होना, अपनी डुग्गर लैंड दा, जेह्की थुआढ़ी सारें दी जन्म धरती ऐ, जन्मदाती मां ऐ साढ़ी अपनी जम्मू दी धरती। ते इक लाइन मुकेश साहब थुआढ़े लेई, पद्मा जी थुआढ़े लेई, ते चौधरी साहब थुआढ़े लेई, प्रीति जी थुआढ़े लेई, ते जिन्ने बी डोगरे समाज साढ़े जिन्ने बी लोक न उं'दे लेई कि दमाकै गी ठंडा, एह् डोगरी च, कि दमाकै गी ठंडा ते गर्म खून रक्खने आं। दिक्खी लैओ, जनून इत्थै मिलदा, मुकेश होरें दिक्खियै जनून मिलदा, चौधरी साहब गी दिक्खियै बुआल आंदा अंदरै कि दमाकै गी ठंडा ते गर्म खून रक्खने आं। अस ओह् डोगरे आं जेह्ड़ा किश बी करने दा जनून रक्खने आं। ते कार्यक्रम दा आगाज करने आं। डोगरे न, साढ़ा प्योका जेह्का जम्मू कश्मीर गै। क्या बात है, क्या बात है, जोरदार तालियां इंदी इस गल्ल लेई। जेह्ड़ा जेह्ड़ा एह् बंदा एह् गल्ल मनदा कि साढ़ा जेह्ड़ा प्योका ऐ, ओह् जम्मू कश्मीर ऐ, ते इक बार तालियां जेह्ड़ियां, ओह् खु'ल्ले दिलै कन्नै बजा इक बार। तुसें तालियां बजाइयां, नेईं सुनदियां। बजाओ ना कोई। खंड बी डोगरे ते खीर बी डोगरे, खूहै ते कंढा नीर बी डोगरे। ते परानी गल्ल ही, हून नमीं गल्ल सुनो कि धनुष बी डोगरे ते तीर बी डोगरे। जेह्ड़े जेह्ड़े इस गल्ल गी मनदे न, ओह् ताली जरूर बजान कि धनुष बी डोगरे ते तीर बी डोगरे। मावें दियां, भैनें दियां जेह्ड़ी इज्जत करन, ओह् महान वीर बी डोगरे। ते सच्च गल्ल करना, मत पलचो डोगरे कन्नै, रक्खी देंगे तुसें चीर बी डोगरे। इक गल्ल मन्नो अगर मेरी तुस सारे ने, जि'यां रुमालू राम होर ते उं'दी सपुत्री सरस भारती होरें इक बीड़ा चुक्के दा ऐ, इक अनुष्ठान लैते दा ऐ कि डोगरी गी पूरे, डोगरी दा परचम जेह्ड़ा पूरे वर्ल्ड च लहराना ऐ, उ'आं अस बी अपनी जेह्की रोजमर्रा दी जिंदगी ऐ, इत्थै डोगरी बोलने दी कोशिश करचै, जित्थै बी डोगरी च करचै, ते एह् बड़ी बड्डी गल्ल होनी ऐ। डोगरी साढ़ी मां बोली ऐ। डोगरी कोई स्यापा निं ऐ कि कुसै थुआढ़े सिर पाई ओड़े जी डोगरी बोलनी पौनी हून। डोगरी इक संस्कृति ऐ। डोगरी साढ़े बजुर्गें दा इक असेंगी आशीर्वाद ऐ। और डोगरी इक अपने आप च इक बड़ी मिट्ठी जुबान ऐ। ओह् आखदे न कि मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।